দম্বে কদম্বে কলে গমন চন্দ্রসেনাপুরে কলে গমন রাধা স্বয়ং মন্দিরে আকাতর পরবেশ হই ঋষিকেশ সজনী গো রাধা মাই সজনী গো তুমি পলঙ্কু চতুরিতে দুদির কথা শুনি হরি হইলে বাহার আর নিচে জীবী রাধাপুর ভাবি বংশীধর দুদির কথা শুনি হরি হইলে বাহার আর নিচে জীবী রাধাপুর ভাবি বংশীধর রাধা রাধা বলি জীব মর জীবন রাধাপুরে বিজয় করে প্রভু নারায়ণ রাধাপুরে বিজয় করে প্রভু নারায়ণ আগ তুই জীব খেলা রাধে মুই তোর পরম তুই জল হেলে রাধে মুই তোর মিন তুই জল হেলে রাধে মুই তোর মিন তুই পুষ্প হেলে রাধে মুই তোর বন আচ্ছা উঠ রাধে উঠ গমন জীবন জীবন পুরে আসিছি মাই মুই ঘন শ্যাম বাবরে চেতি শুইথিব যে তাকে উঠাইব কে বলা তাহলে মানে হরি উঠেবাকে পড়বা আহা গজদন্ত বলঙ্গর নিদ্রা খণ্ডিক ভাঙ্গল কিশ্বরী হরে আরে কি সেটাকে চমনাম ধরি নাম ধরি রাধে গো দ্বারে ডাকুছি কুঞ্জ বিহারী মাই গো সখিরে মো নাম কুঞ্জ বিহারী আরে কুঞ্জ বিহারী যে শিশু কো সারি বাবু গো মোর গেল হারাত্রে আসিবে কি পরি রাধে গো মোর নাম ঘন শ্যাম গো মাই সখী গো মোর নাম ঘন শ্যাম আর ঘন যে আকাশ চিহ্ন বাবু গো মোর রাজা খোঁজি স্বর্গ না না রাধে গো মোর নাম কংসারি সখী গো আগ মোর নাম গো কংসারি এনি ননিল ও কলিলা কে যে আছে কি মাইগো বলি কি ডাকুছ জন আইয়ে তখন না গাড়ি পত্রিকা বলো হেটা তাকর কুকরা মাই ঢিলি আছে কাছে রাতি সারা বেমলো চলো हाँ जी कैसे बोले नहीं पर आखिर देख ले जाइए तिले पाके टिके जो और के जे भल से देखे कुरी आए बजो ए बहु ए चोर बाग धरे आती सम देखी करे आए हाँ जो देखो जो मते डोला सी राती बीती बने मागो मते केंता लगी आसी ना गनो ना हाँ हाँ मुई भी देखु जे तुम्हें देखी कुरी आए बजो जना गो बाबू आ लागो नी जना गो तमे केनो आसी चार तमो ना काना गो पिला आमे आमर घर आइछु गो आमर ना जा कहि दे तमोर गार आसी तमो ना ए बहु
ए समाना परे ताकर गारू आछन ताकर ना परे ताकर ना हिंता काए हेटा नहीं ही पारे ताकर भल ना पत्रिका रे आसपज बाबू गाओ बाबू मोर बहु विश्वास नहीं कोले आमो नाम होना बोलबाटा भल नहीं से बोले मोर ना होचे कृष्णचंद्र आ तमन ना क्या है सिगा मेरा नाम कहते कहते मोटा छिले देता है तमे केनु आसी छ मुझे छे गोपपुर आ तमे जगो मुए जा खबर ऊपर हेरो के नगरा लो मां जाइला हमके खबर उल्टे जाइला ओहो खबरे है गला खबर है न तले पड़न फोटो है कि पल्लीवा हां भटो है ए बहु समाना परे कृष्णचंद्र भगवान पर आसी छन सत्य आ काए ताकर साबरे 14 15 आसी छन हिंता काए अरे गोपपुर आसी छन लो हिंता काए आ ताकर साबरे आसी समाना पर खपर ऊपर आई जन का सत्य जननी लो बोलो कृष्णचंद्र भगवान जदि आइछन आमे गुडी कथारे पत्रमा कहि पारबेगा जो तबनी पत्रिका नागो बाबू गो बाबू मोर बहु विश्वास नहीं कोले हां कृष्णचंद्र भगवान आछन गोपपुर बजिते बेले बोइली विश्वास नहीं कोले आर गुटे कथाटे पचाओ बोले छन ठीक होचे पचरो कहि पारबो सत्य पारबो पचरा गो देखमा चेष्टा कर ए बहु ए पारमु बोलु छन लो सत्य काए हां ननीलो बोले हेले मते विश्वास नहीं लागबार कहले जानि जो मोर मन भितरे बड़ा दुख कहानी अछेलो बनी केते दुख होय छे काना जानि छो से प्रभु को केते दिन में डाकुथले नाही सुनुथले से प्रभु भगवान कृष्णचंद्र भगवान हमर तो बसी धारी जेन कोछे पारसे कोछे बसी गिर सुर सुर फुकुती छ हां आर काना के सुन दे हमर हेले भक्तंकर दुख के विषय माने केनता देखि नाही पाले मुई तो एते ध्यान मन ध्यान देख डाकुथले होय होय से भगवान केनता जे टिके मते टिके देखाई दियो तो आ देखिया सो एटा नाइस लेबनी माने तो ड्रेस पिंदिछन माने पेंट शर्ट लगैछ इटा भी नाही हेतिबे कृष्णचंद्र भगवान बंशीधर मयूर पुच्छ तांकर मुंड ऊपर थिसी तो से भगवान काइछे तो से भगवान काइछले बनी हां जे बाबू घरे तो चाखी होचन बोले इटा से भगवान का ओ नटखुटियाटा बोली करी भी जना पड़सी कृष्णचंद्र भगवान को नाई का कादी जायथला केनता ई मारे वस्त्र दे नेगिरी उड़ेगिरी थई देथिले हां सेतिला मुई से बाबू घर को कहूचे बाबू गो मुई तुमको कथा पत्रोचे कहबो आर तुमोर कथा मने मने भाबुचे नालो ननी भाबले का करबो कृष्ण बोली करी हेले ए ननी कृष्ण नाई गई थिबे बडुचे तीथा नहीं मैं हनुमान बाहरी जा बाबा हनुमान बाहरी जा सजा बाहर जा हनुमान और तलटा ले ले पार्वती बाहर पार्वती बाहर हये कृष्ण नहीं हेतिबे भाबू छे ना था मैं कहूचा कहीं हबा यारा यारा नाले होले ननी ई ओदराती रे भगवान माने आसन का कार घर के मां भौणी माने भी कहबे हय गो तुम्हें पहला संसार का बोलो काम बोइली सी हरिया बोलो हे समय के मोर भक्त मंगोर संग मई ठीक व्यस्त थिनी तेरा जुरुंदार थिलो नहीं इटा श्रावण सरिया लगे हां नाम यज्ञ सब जगह होचे सब जगह हरे कृष्ण नाम उच्चारण होचे का बोली बिला अरे कुछ ना हरे राम कृष्ण उच्चारण होचे तो सब जगह में उपस्थित होचे केते बेले तमर पाके में आसी बार में कह हेले भी विश्वास न लगा तमर हर के में पोंगिया हेले जासी जेहेतु डाकी थिले बोली ननीलो ट्रायल कर्मा कहले मते डाउट लागला ई ताको जानि छ होय केनता हां केनता बोले पोंगे हले जिमे बोली छन जेहेतु इने ओनार कणा भगवान हां एतिले कथारे पचरा में बाबू गो तुम कथा मने मने बाबूचे मा कृष्ण नाई गई तिबे बोलुचे
गई जन किनो झाड़ू तुला हटा से कोराटा से पूछला कहमी तो आर तुमर कथा मने भाबुचे कृष्ण नाई गई तिबे बोलुचे आर बुढ़ा संदेह करे मुई पढ़ुचे कृष्ण नाई गई तिबे बोलुचे कृष्ण नाई गई तिबे बोलुचे संसार जाकर जे कि मान संचय प्रभु को गुटे कथा काना जानिच कहमी तो विश्वकर्ता विश्वपति और जाना मोजोगी चिंतनती विश्वपति अर्चना मोजोगी चिंतनती सही नमक भी आज जपूजा कृष्ण नाई गई थिबे बोलुचे कृष्ण नाई गई थिबे जदि कृष्णचंद्र भगवान होइतिबे फिर भी संदेह लागुचे डाउट लागुचे और जदि कृष्ण होइतिबे बोले लो बनी कथाटी पचरामा नाई का तापर एकर विश्वास करना नले मन निश्वास नहीं पड़े निश्वास केंदा करे भगवान मान को केंदा करे पड़बा और मैं कथाटे पचराउछले बनी जानि चकनी भगवान जेहेतु समान तो सहस्र लक्ष हजार हजार करिबी कोटि कोटि करिबी जेटा जाना पचराले भी कहि पारबे तो हेंता कथारे पचरुचे नै का मते सेतले विश्वास नै लागबार अदरात्रि काहे आइबे और का हुआ ए बेकुंज बिगारी मा फटा पेट पिंधी करी फटा पेट कोन से काली आमा सिलाई ननिलो ठीक ए ननी ननी ठीक है ऊपर जी मां अर का हुआ ए बेकुंज बिगारी मां फटा साट पिंधी करी आर ताकर पाहा धुली मुड़े पड़ी मुड़े गहले पड़ी मोर मुड़े गहले पड़ी मुई तो नारी जन्म खेती पारी मां भाबी नदी आखरी नालवनी नायका आर का हुआ ए बेकुंज बिगारी मां भाबी नदी आखरी ताकर बहादुरी काम सजी गो भाबी नदी आखरी
मोर मुड़े कहले पड़ी मोर मुड़े कहले पड़ी तेकर पाधुली मुड़े कहले पड़ी मोर मुड़े कहले पड़ी मोर मुड़े कहले पड़ी से प्रभुंकर कहललो प्रभुंकर जदी पाधुली टिके जदी मुड़े पड़ता बोले लो बनी मुई तो नारी तन मुखते पानी मा बाबा बिनतिया करी काहुआए पे कुंज बिगाजी मा बाबा बिनतिया करी गोटे कथारे पत्र माने का और जदि तमे कुंज बिगारी गो कुंज घर तियारी बिगारी रस्तली से कुंज रस्तली कते जगह पस्ता से कुंज रस्तली से कुंज रस्तली से कुंज रस्तली कोई किए गेले चंपा छोरी मा बाबा बिनतिया हरी काहू आए पे कुंज बिगाजी मा बाबा बिनतिया हरी हाँ तो हेले गोटे कथा लेबनी से कुंजर बेढ़ा किंबा से झरी झंपा के हेतिले नाइ का आर भी केते कथा होचे काना जानि छ काना कहि दे मनाइ का आर के खेले तारुआ बता गो पिटी मुड़ेंगे पिटी बहुत कुछ नहीं है ना लोग बुलेट नहीं बाहरी की ब्लड भी नहीं बाहरी नहीं गो मामू नहीं से पार्टी कथा जन कहू छे पार्टी कहू चका से जनटा की गछर पार्टी किंबा लोहार पार्टी एंता नहीं से प्रभुंकर स्वरूप जनटा की भगवान को स्वरूप पार्टी सेटा जदी पिटी हेते ता मुक्ति हे आइते बोली गरी मैं मामू हेले मामू को से पार्टी यदि टिके पिटी हे आइता को मामू मूर्ख विपिन पले जाते तरी गो बाबा बिनतिया मरी काहुआए पे कुंज बिगाजी मा बाबा बिनतिया
আমার কাম সরলা আমার কাম খতম হেলা খালি মিনু রাখো হ্যাঁ চলো ঘর ভিতর কে ঢুকি যাই সতেগা ইমানে জানা করজন ভোকে মরণ কি সুসে মরণ আমার কিছু নাই ন জানিছ কি নেই আর যদি কথা কহিবে বইলে তারপরে যা ঘুরি তাকে বিশ্বাস করমা কানা কানা পত্রা হইছে জানিছ যদি এটা কৃষ্ণচন্দ্র ভগবান বইলে যে রাধা কৃষ্ণঙ্কর অনল কুঞ্জ নির্মাণ করা যাইছিল সেটা কেন জায়গারে করা যাইছিল নাইকা ঘরটে বনাইলে ব্রাহ্মণ রাখি করি আমি মানে সে কোন মানে বাড়ি করি জায়গা দেখি কি জায়গা বাড়ি করা তো রাধা কৃষ্ণঙ্কর অনল কুঞ্জ যে নির্মাণ করা হইতলা সেটা কেন জায়গারে করা হইতলা সে জায়গার না কানা তারপরে ইটা যেন জুড়া হইতলা কিংবা নিহিকুলা হইতলা সে তার না মানে কাই কাই না তার লম্বা কেতে থিলা তার চৌড়া কেতে থিলা ইয়ারা শুনো গো ইয়ারা সাড়া নাই দেখো যে তুমি পলি আসো তর তুমি দুহি আড়ু মার জানিছ যে রত তার লম্বা কেতে থিলা না গো মামু ইয়ারা তুমি সাকি তো তার লম্বা কেতে থিলা চৌড়া কেতে থিলা তারপরে সেই জায়গায় সেই ইটা যেন জুড়া হইতলা ইটা কি হইতলি সে পাউচ কেতরা বনা হইতলা সে কেতে টুকরা পুষি দিল হটা গলা কহ হ্যাঁ সে পিঢ়া যেন পড়িতলা সে পিঢ়াটা কি হইতলে ঝরি ঝম্পা কি লাগিতলা তারপরে উপরে ছাউনিটা কানা হইতলা কেতে লম্বা চৌড়া ইটা মানে মানে জানে পার বলিছ তুমি যেন ঠকব কাছে বাকি হেটা নাই সেলেমনি সতেগা সে রুয়া বতা কে হইতলা জানিছ কি তার পাটি চনখা কে হইতলা ইটা মানে সব কইবে আর ল্যাট্রিন বাথরুম বি কতরা থিলা কহবো কেন বাটু ঝাড়া যাউଛୁ হেটা বি কহিবি যে বাট কেতরা থিলা কোবাট কেতরা থিলা হাটা না কইবার বাবুরে সখা তাহলে এই কথা কহি দেলে মাই হরে কবাটা খুলবে কেন বুঝরা আগো তুমি কহি দেখো আগো তুমি কহি দেখো বিশ্বাস হলে খুলবো হলানি খুলো তাহলে কই দো জল শুনো আগ শ্রীকৃষ্ণ বান্তি গো নাই রত্ন সুন শস্ত্র দলগ কুঞ্জ নির্মাণ আগ অনামিকা ভূমি খন্ডি এতিলা আগ পরমেশ্বর নি সঞ্চরি লাগো কর্ম নামে এটা দহি আগ জ্যোতি রূপ কড়া গো এতিনি রূপকু আগ জ্যোতি রূপ কড়া গো এতিনি রূপকু সজনি রে সখী যতনে জ্ঞান তাকু রাধিকা গো সখী যতনে জ্ঞান তাকু से कुंज केते उसार थिला केते लंबा थिला केते चौड़ा थिला बोलछ हां आग कुंजस्थली 8 जुण उसार उच्चटी 18 योजन तारो ताके उदे अस्त तहि मेरु तुलिया सतत्र तया उत्तर फरुआ गता पर क्वालिटी जानो आग दक्षिण र पुनी गपुता होय अछि सजनी रे राधा माई सुन से तीर विधान सजनी राधा माई सुन से तीर विधान चरमुखी ब्रह्मा गो मानव बसिछि अष्टमुखी ब्रह्मा गो उरा पड़िछि आग दशमुखी ब्रह्मा होइछि बाटी शतमुखी ब्रह्मा स्तंभ चौक गचारी कवि वज्र कंटा आग चारि पंडित दिगो होई पानी बाटी सजनी रे असुरक जते झरी झपा राधिका गो सखी सुनक जते झरी झपा सब जानो सुनी बाबरे कान पारी गिरी सुनु थवन आकाश सहस्र मुख्य ब्रह्मा गो चौकारंब 64 ऋषि गो कुंजर खंबो चारि धाम तहि कुंजर गांध चारि नाम सदति से प्रघट गो पिंढा कोठा मन सुनो दिसुचे प्रघट आगो नगांति जुगांति गो सिद्धांति वेदांति सजानि गो राधिके गो सजानि रे तुई पाव छोटो ये पुनो सजानि रे तुई पाव छोटो ये पुनो
হইছন্তি অনাবতা বেদান্তি হয়ে পাঠ পড়ি সুদ্ধা দ্বাদশ গুম পড়াই ছিল তা গছড় ব্রহ্ম আসিত হি আগ ঘটিছন্তি সেবক কে উপমা দেবা আচ্ছা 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 সজনী রে সকিতার সন্দেহ গলা কি নাই বাবরে আগ মহানিত্য কুয়গ সহস্র পাখরা গো জম হইছ কুঞ্জর বেড়া আর গোটে কথা সেনে যুগল কে কে থিলে বুঝুন আগ অনল কুঞ্জর হই প্রহরী শব্দ ভয়টি তহি দ্বারি আগ কহন্তা বহন্তা যে দ্বার পার মহানিত্য কুঞ্জ সহস্র দল গোবেদ কল্প ভরণী আগ মেদিনী মানা গো ছণ বিড়া করি আগ মেদিনী মানা গো সখী ছণ বিড়া করি সজনী গো আমি কুঞ্জে করিলু ছাউনি বাবরে সখা কান পার ঘরটা ঘরকে আসে ভুকুয়া এলানি পোনা টিভি পলে আর হয় হয় বাবরে তাহলে কানপার গির শুনু থবন আগসুলা কোলরে মন্দিরের বাট গসুলা প্রকার লাগিছি গড সুল অক্ষরে অর গলি কিলনি কিলনি খঞ্জা পড়িছি যাউনি গো কুঞ্চি বিরাটি পবন আগ হরে কৃষ্ণ বাবরে দিবি হেম কর সব জ্ঞানী हो मोर संगे रहो बाबरे आग हरे कृष्ण राघव पटा अछि जोड़ी सजनी रे चकी होई भागवत नाम सहस्र पाखरा गजम होई कुंजर बेढ़ा এই কথা যেবে বিশ্বাস নাই ব্রহ্ম নিরূপণ দেখিব যাই গো বাবরে তুই বি হেতার সমস্যা মোর তানে রহত সুরে রহ যে জানা हो আমার কাজ হচ্ছে বিলা আমি মামু হর কাজ আমার টেকনি উতরিবার কথা টেকনি আগ মহানিত্য কুঞ্জ সহস্র পাখরা জম হয় কুঞ্জর বেড়া এই কথা যেবে বিশ্বাস নাই ব্রহ্ম নিরূপণ দেখিব যাই গো পৃষ্ঠারে বাস্তরিত বাবরে আগ ভীম ভাই কৃতক বজরঙ্গীর সুতং সজনী রে সখী বিপিন করে কবিতা রাধিকা গো সখী বিপিন করে কবিতা बाबरे मैं हर के हेरा वाले है देखो बड्डा खोलो बोल તમે ઈ ગુરુર પીલા સાહેબ ફાસા નાય પડા મતે ઉધરિયા ને મે ધંધા પ્લાન રાયલા સતે માઈ બોલની એ બોલે પિંજો દે હો ઓય પિંજો દે જોના પાન